बेटो, ए बेटो, तू यूं कर, सातवां और आठवां नंबर रा लिस्ट बणा ले, कित्ता है, कित्ता जोड़ी आयोड़ा है? आठ वाळा पांच जोड़ी आया, सात वाळा सात जोड़ी आया। आठ वाळा पांच जोड़ी है? हाँ। तू खुद पैरण लागो कांई है, आजकल जूता कम कीकर पड़ रिया है? अरे भाई, जूता बताओ ना भाई। अच्छा, केड़ा जूता दिखाऊं आपने? मने जाणो है शादी में। अच्छा। बढ़िया जूता बता, लागणो चाहिए हीरो हो जूं। हाँ, हीरो है जो तो आप तो यूं लागो हो। ए देखो साहब, कैंपस रा है, सब मजबूत जूता है। माथा में खान देख सको आप, बिल्कुल लागे नहीं। और किने ठोको तो यूं नहीं, किने ठोको भी तो ही आपरे मतलब यूं नहीं है। तो इणी खासियत कांई है? खासियत इने पैरन थे तीन मंजिल कूद जाओ तो टांगा टूट जाए, जूता रे कीं नहीं वे। कांई? मतलब इने थे पैरो, बहुत कंफर्टेबल जूता है, ओरिजिनल कंपनी रा है। तो करो। छोटो है। छोटो है तो यूं कह दे न मोटो दे, क्यों मांदे टांगा में फंसावे। कितना नंबर आवे आपरे? 7। टांग ऊंची करो तो। 7। दो ही टांगा ऊंची करो तो। दो ही एक हाथ ऊंची करो। हाँ, ठीक है। और पैरन देखो सा। तो थैली नी पहराओ पहला? थैली। मैं तो 1 मिनट रुको, मैं थैली लेन आऊँ, 1 मिनट। अरे माथा में थोड़ी पहरो जूता रे। अरे हाँ, पगां में पहरो, पगां में थैली पहरो पहला। थारे बाप रो नौकर बैठो कोई, पैरन आलू पहर ले, जूता लेवण आयो के? जूता लेवण आयो हूँ। आपरे कलर रा देऊं कांई, आपरे कलर रा? म्हारे कलर रा मतलब? ए देखो मैचिंग, वठीने देखो, कांच में देखो वठीने, ए देखो, वाओ। आपरे मैचिंग मैचिंग एड़ो लागी, आप नागा फिर रिया हो, मतलब नागा पग फिर रिया हो। काला कलर रा जूता ले जाओ। बेच रिया हो कि मजाक कर रिया हो? मजाक नहीं, यूं कह रियो हूँ, आप काला कलर रा जूता ले जाओ, आपरे मैचिंग रा जूता लागी। ओ तो ढीलो है, आगू खाली पड़ियो है। आगे खाली पड़ी है तो रुई घाल दीजिए आगे। जूता दे नी यार, नाप रा, शादी में जाणा है, मोड़ो हो रियो है। मोड़ो हो रियो, रुको। ऊंची एडी रा सैंडल दे दूं कांई ऊंची? वाह, देऊं, देऊं, रुक जा रे, यूं कांई खातो पड़े। बेटो, हाँ। एक 8 नंबर जोड़ी निकाला, कॉर्नर वाली, आ कॉर्नर वाली दे दे, हाँ, हाँ, दे दे। ले। म्हारा पापा मना करिया, व्हाइट कलर नी पहननो। व्हाइट कलर नी पहननो। हाजी, हो गयो 8 नंबर। ए लो ब्लैक, इनमें सेम ब्लैक है। काउंटर माथे बिल कटा दो अने ले जाओ। ब्लैक? हाँ, इनमें। नहीं, कोनी, काला कोनी पहरूं मैं। तो? मने बढ़िया पार्टी में ब्याह में जाणो है। लट ला तो बेटो, लट ला तो। लकड़ी काट दो तू बेटो, लट काट दो तू। अरे वाह, वाह, नहीं चाहिए, नहीं दे, नहीं जूता है तो मना कर दे। मना कांई कर दे, 1 घंटो होया तने काला कलर दिखा दिया, धोला कलर दिखा दिया, थारे सिकल रा दिखा दिया, तने नहीं चाहिए। मर ना को। दे, अब थैली ले जा, थैली छोड़ जा। अलग था थैली। अरे भाई सा, थोड़ा बताइयो सा, बूट, चप्पल, सैंडल। थारे बढ़िया वे नी, जेड़ा ले ले। भैया, मेरे को अच्छे अच्छे चप्पल और बूट। आई कोनी, जूता री दुकान ही कोनी, आ तो मिर्ची बड़ा री दुकान है, ले जाओ भाई, पाछी जात्रा। अरे। इनका तो थार छोरी इनका भैया किन केवे? जणा कांई केवे? प्यार हूँ मने पेप्स कह्या करे, यूं कहो पेप्स जी कहो तो मैं जूता दिखाऊं। तू बाप जी जो भी है पेप्स बाकी ने बता। बोलो, आपरे मुंडे बोलो एक बार। मेरे को पार्टी वियर जूते दिखाओ। अरे पार्टी वियर तो मैं आपने दिखा दूं, यूं कहो पेप्स। हाँ, कह दे, कह दे। हाँ, हमें मैं थाने घणी जूता दिखाऊं। ओ नहीं चाहिए मने। पहला देख तो ले होती, ओ नहीं चाहिए। कोई बढ़िया बता रही ना पार्टी वेयर। लाओ, आप भली बाहर जान बैठ जा तो मैं पहरा। क्यों? मैं तो अठी बैठूं। अरे थू भाई। इन्हें उतारो पहला। आ, उतार ले तू, इन्हें खुद कह दे। चॉइस कितनी गंदी है, मने तो बिल्कुल पसंद नहीं आ रही। अरे तो। अरे तो अबे थारा टाइम है गो पार्टी रो विनो और तू अठू ले ले बाबजी। ये जूता। सैंडल चाहिए, सैंडल। सैंडल काढ, ए बिटिया, सैंडल काढ। थारे पसंद आवे जरा सैंडल ले ले और मने पछे घड़ी घड़ी मत कीजे। पापा, चप्पल है। अरे, आ चप्पल है। हाँ, तो बिटिया, सैंडल काढ रे, क्यों बेइज्जती करावे? सैंडल काढे कने? आप की जगह रो? मंडोर। ओ, वांदरा रे भेळा। थने कीकर ध्यान? और पापा शकल देख के ध्यान पड़ गया। कई क्यों? अरे, मजाक करूं। मजाक करे और सैंडल पहरावे। कैसे लग रहे हैं? मस्त लग। एक जोड़ी बड़ काढ बेटू, एक जोड़ी बड़ काढ दो। की करे? बढ़िया। देखो, इसमें एक डिजाइन और आएगी। ये देखो, आपरे बेटी रे कई पग बहुत कंवळा है, हाथ लगान देखियो मैं। बहुत। ओ कणे पड़े जणा? नहीं, नहीं, एड़ो कोनी पड़े जणा। देखो, अगर आपने कोई छेड़े, माथा में भी ठोक सको, आपरे पापा रे ठोक। तू यार देख। सॉरी, आप उतारो। ओ पैरन देखो। तू ही थोड़ी हेल्प करो कांई। आपरे बेटे यूं नहीं। आपरे बेटे रा पग बहुत कंवळा है। अरे कंवळा कणे पड़ी जावे तो बे कणे कड़क ही वे जावे। ए केड़ा है? अभी अच्छा। अरे कोनी, मने चोखा लागे बा जोड़ी ले ले। आ जोड़ी लेणी? हाँ। हाँ, ठीक है। तू फटाफट फाइनल कर। हाँ, फाइनल। मारू मगज मारी ने फाइनल करा। हाँ, ठीक है। वो दे दो। 950 रे, आपको भी चाहिए क्या जूते? मने कांई? खावण वास्ते चाहिए, पेरण वास्ते अरे तू ये देख, छोड़। फाइनल है? सुणो, मारी बात सुणो। हाँ। आने गोदाम रे मायने माल पड़ियो जको गोदाम रे वाला सैंडल चेक करान लेऊं, आप अठे बैठो 2 मिनट, आप आओ। नहीं, ए तू। गोदाम रे मायने सैंडल पड़िया, मैं चेक करान आऊं। मारी बात सुण यार तू। इरे वो कट। चल। काउंटर माथे पइया दे दीजो। अरे मारी दोनों री नौकरी जाला। क्यों, कांई है? कोई सेठ जी ने बाहर जाने शिकायत कर दी तो। कोनी जावे, थू लपका मती कर, थू थारो काम कर। जाई। जाई। थू चुप रह, थू मती कह कीं। बढ़िया छोरी, इतना कंवळा कंवळा पग, हमें तो हाथ लगे। थारा गाल लड़ा जड़ा। ले ले, तू कर काम। कोई कोनी करे, हेठ जी ने यूं कुण शिकायत करे? बैठो, गिराक तो पहली बार हमें आयो। ए, कुण आया है? अरे भाई सा। हाँ सा। है नी, मारे नी एनिवर्सरी है। तो एनिवर्सरी है तो कांई जीमण रो नोतो देवण आयो मने? जूता चाहिए। अच्छा, जूता चाहिए? हाँ। खावण वाला के पेरण? पेरण वाला। मारे हस्बैंड रे। अच्छा, हस्बैंड रे चाहिए? हाँ। आपरा हस्बैंड ज्यादातर कांई काम करे? शकल देख, देख लो कौन सा कांई काम करे। अच्छा, कमता रो काम करे। हाँ। लो, थैली पेरो सा। थैली पेरो? हाँ, माथा में नहीं, पगा में। हाँ, पगा में पेरूं। पर कंवळा देख न दीजे जूता। क्यों? एनिवर्सरी तो आज है, मोर मारा खुद रा है। आ जाओ। पहला बोलो तो नहीं, मैंने काम। लो, लो। है। ये 800 रुपए की जोड़ी है। है नी? हाँ। एक बार देखो, रुको, चेक करन दो। अरे, यूं कम चलेला, यूं। यूं चेक नहीं करना भाई, मैं पैर देख लूं। ठोकन चलाओला तो 3 महीना चलेला, पेरोला जब 6 महीना चलेला। नहीं, नहीं, 3 महीना तो थोड़ा हेला चले। टाइट है? टाइट है। लाओ, लाओ, ढीलो दो। ढीली दे तो एक जोड़ी। स्पोर्ट्स में दे दूं कांई? एड़ा दो भैया, लेकिन हली लागे। हली लागे? हाँ। हाँ, एड़ा मत दीजिए, एड़ा मत दीजिए भाई, एड़ा मत। पहला थे लेडीज लो, थाने केड़ा देणा हो बताओ। तू एड़ा क्यों दे रहा हो मने? ए खाओ तो नानी याद आवे, एड़ा चाहिए मने। मारा मोर पता नहीं एड़ा धारी रे, ध्यान राखजे। ज्यादा बोलना जरूरत नहीं, एनिवर्सरी आज ही है। हाँ, एनिवर्सरी है तो कांई ठोकी गई जुको मने। आज रे दिन राजा हो, ठीक है नी? हाँ, मैं राजा कोनी, राजा बहुत। हाँ। ए, चलिए आप रे। ओए, जे मजूर वाले लागे मारे। 1 मिनट ऊंचा देखो। हाँ, अरे, दुकान में लेडीज। असर नहीं पड़ियो। अरे, मारी बेइज्जती करे। क्या थे लेडीज लो यूं करे, जूता रहूं तो थे लेडीज लो पहला। थे लेडीज लो यूं करो। अरे, जूता एनिवर्सरी हो आज भाई। हाँ, एड़ी एनिवर्सरी तो मैं पहली बार देखी भाई। ओ, फिट, फिट एकदम। फिट है? ओ, एकदम। ले, बेटो, पैक कर दे बेटा। तू हर जगह मारी बेइज्जती मत करिया कर। ज्यादा बोलना जरूरत कोनी, घरे गाबा धोणा पड़िया, धोई लो चुपचाप जा। गाबा धो दूं, गाबा किने डरा, धो की किने बताओ, गाबा धोना नहीं, बोलना जरूरत नहीं, मत कर, हर जगह। बेड़ा कर दूंला। मार दूंला तने। अरे, मारी, अरे, कांई कर रहे हो यार? एनिवर्सरी दिन मैं गलत काम उठा दूंला, कदम ध्यान रखे थारी। तो मने ओलो कदम उठाणी आवे। अरे, दुकान में मत लड़ी जाओ, बाहर जा। पैसा थाने ठा कोनी। अरे, पैसा गया भाड़ में यार, थाने लड़ी जाओ ना, बाहर जान लड़ी जाओ ना। मैं कैसे लड़ी जूं, लड़ी जूं, लड़ी जूं रे। लुगाई ठोके बेहरम आदमी। अरे, अठे आई कोनी, जूता आई कोनी। ए भाई जी, हेलो, जूता आई कोनी, अठे। नहीं, नहीं, पैसा थाने ठा कोनी। एनिवर्सरी है, नहीं, नहीं। दे दो। नहीं, थाने ठा नहीं है। अरे, तो बिकने दो। हेलो। ए, पैसा थाने ठा कोनी। मने, मैं ये जूतो ही छोड़ूं, इने पहला देखूं, आ जूतो केड़ो के। अरे, अठे दुकान में मत। हाँ? दुकान, दुकान, अरे भाई जी। रुको थारे। अरे, थार बाप एक जूतो लेगी रे। ओ हेठ जी, भाई पकड़ दो, एक जूतो लेन गया बाल। आ जोड़ी खराब कर दी। और केड़ी लुगायां एनिवर्सरी वाला दिन धणी ने ठोके। तू कीं ध्यान राखी कोनी राखी, केवल फड़को मारी। थार बाप एक जोड़ी जूतो ले गया। ओ ले। आ जोड़ी खराब कर दी, बाल ले जा, हेठ जी ने दे। ओ ले। सुबह बच्चा बेटा एड़ा रे एड़ा गिराक आवे, दिमाग खराब कर दिया। क्या हुआ बेटा? साहब जी। हाँ जी। पप्पियो नी ढंग ती काम कोनी करे। देखो, एक गिराक है नी जूतो लेने भाग गो है। कटे इनो जूतो? एक गिराक जूतो लेने भाग गो है। कुण लेने भागो? एक गिराक। बुलाओ ने पपिया ने। भेजो नाटक। अरे ओळबा की करावे? कांई है सेठ जी? गिराक चला रियो है, कांई कर रियो है? मजाक कर रियो है की? नहीं, नहीं, गिराक चलावे साहब। गिराक चला रियो है, जोड़ी कटे? आ जोड़ी तो वे धणी लुगाई आया साहब। कोई पड़ा कांई वे? अबे किन बात राखियो अठे? बा जूता बेचने। तो जण जूता बेचने, इनो भरपाई कुण करी? इने भरपाई तो आप ही वेजे साहब, कोई आई तो बदियो। तू तारे कितना दिन होया ना आता ने? 7 दिन होया साहब। 7 दिन हिसाब ले, चल रवानो। आ, सेठ जी। अरे, सेठ जी, सेठ जी है भाई, अठे तो नुकसान थोड़ी करने बैठा मैं अठे। देखो साहब, मारे ऊपर मोटी मोटी दुकान है। ऊपर है तो ऊपर जा पर तू। हाँ भाई, तू करे कई? तू चल, चल। मारे मोटी मोटी अरे तू जा यार। मारे मोटी मोटी दुकान ऊपर आयोड़ा है। अरे ऊपर ही बुआ, तू हाल। देखो। अरे अपन नहीं चाहिए भाई। मारे 160 रुपया बणे चका तो। अरे तू हमें होगा पूरा 160। चल।